ओम नारायण। बोलो शंकर भगवान की, श्रीमद् भागवत महापुराण की जय, यज्ञ नारायण भगवान की जय, स्थान देवता की जय, ग्राम देवता की जय। जयकारा शेरां वाली दा, बोल सांझे दरबार की जय। श्री राम जय राम जय जय राम। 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 सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। मुझ पापी को तारो राम। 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 देर न लाओ मेरे भगवान। देर न लाओ मेरे भगवान। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो सारे। राधे श्याम। श्री राम जय राम जय जय राम। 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 श्री राम श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। राधे राधे गोविंद गोविंद राधे। श्री राधे राधे गोविंद गोविंद राधे। राधे राधे गोविंद गोविंद राधे। राधे राधे गोविंद गोविंद राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद राधे। राधे राधे गोविंद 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 गोविंद राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद राधे। राधे गोविंद गोविंद राधे। राधे राधे गोविंद गोविंद राधे। श्री राधे राधे गोविंद गोविंद राधे। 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 राधे राधे। श्री हरि राम श्री कृष्ण राधे। राधे राधे गोविंद गोविंद राधे। राधे राधे गोविंद गोविंद राधे। राधे राधे गोविंद गोविंद राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद राधे। राधे राधे गोविंद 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 गोविंद राधे। बोलो शंकर भगवान की जय। श्रीमद् भागवत महापुराण की जय। अज्ज कोलों इस धर्म नगरी विच श्रीमद् भागवत महापुराण दी कथा शुरू होई। श्रीमद् भागवत महापुराण दी कथा कोलू बड्डा कोई धर्म कार्य नहीं, ना कोई बड्डा धर्म कार्य, ना कोई बड्डा सत्कर्म। श्रीमद् भागवत महापुराण दी कथा विच वेद व्यास भगवान आखदे, चले, चले, पैह्ले बत्ती ते नहीं आई दी ऐ? कर बंद यार, कन्न करी। सीता सीताराम बोलो, राधा। राधे राधे श्याम। राधे। राधे श्याम बोलो। तो मैं सना दा हा, श्री वेद व्यास भगवान 24 अवतारें च इक भगवान, जिनें बद्रीनाथ कुल्लू पर माणा ग्रां सरस्वती नदी दे किनारे तपस्या कीती। पैह्ले तपस्या करनी पौंदी। तपस्या करने कन्नै शक्ति औंदी, फिर बंदा जिंदगी दे विच कामयाब होंदा। जिस बंदे दी तपस्या नहीं होग, हर एक चीज तपस्या करनी। तो फिर वेद व्यास ने तपस्या करियै जिसलै ओह्दे अंदर लो होई, अंदर दा बल्ब जगेआ, प्रकाश होया। फिर वेद व्यास ने 18 पुराण लिखे, इक महाभारत लिखेआ, जिदा 1 लख श्लोक। पैह्ले तपस्या की, सरस्वती दा रोज जल पीना, सरस्वती मैया दे दर्शन, सरस्वती मैया दा जल, मैया दा सिमरन करने कन्नै बुद्धि तेज होंदी। पढ़े दा चेता रौंह्दा, सुने दा चेता रौंह्दा, जेह्ड़ा सरस्वती गी प्रणाम करे, उसी सुने दा बी चेता रौंह्दा ते उसी पढ़े दा बी चेता रौंह्दा। ते जिदी सरस्वती बुद्धि कमजोर आ, उसी ना सुने दी गल्ल चेता रौह्नी ते ना पढ़ी दी गल्ल चेता रौह्नी। डल, बिल्कुल डल। ते जे सुनियै तुसें चेता गै नहीं रखना ते फिर सुनना औना गै नहीं, ओह्दा कोई फायदा है? कोई फायदा नहीं। जेह्ड़ा बंदा सुनियै चेता नहीं रखदा, पढ़ियै याद नहीं रखदा, ओह् जिंदगी च कदें कामयाब नहीं। केह्ड़े लोक तरे ते केह्ड़े लोक पार होई गे, जिनें सुनियै ते चेता रखेआ। वेद व्यास भगवान दी सरस्वती दा जल पीना ते सरस्वती दा स्नान करना, सरस्वती नदी गी प्रणाम करना। जित्थे वेद व्यास दा आश्रम हा, उत्थे सरस्वती नदी प्रकट होई। उत्थे बेहियै वेद व्यास ने 18 पुराण लिखे। 17 लिखी ओड़े, अजे मना गी संतुष्टि नहीं, शांति नहीं। बस, जे तुसें गी पूजा करदे शांति नहीं मिला दी, ते थुआड़ी पूजा गलत होआ दी। जिसले पूजा करदे आनंद आवे, मजा आवे, मन लग्गे, ते थुआड़ी पूजा ठीक होआ दी। जे थुआड़ा कथा बिच बेहियै भी कथा च मन नहीं लग्गा दा, ते थुआड़ा मन पापी ऐ। पापी बंदे दा मन कथा च नहीं लगदा। सुना दे? चेता रखेओ, सुनो। पापी बंदे दा मन कुत्थे कुत्थे नहीं लगदा, ना पूजा पाठ च लगदा, भटकदा रौंह्दा, पाप लग्गन गै नहीं दिंदा। पापी बंदे दा मन कथा च भी नहीं लगदा। मन गी रोकना सब तो बड्डी तपस्या ऐ। भावें जंगल जाइयै रोको, भावें तीर्थें पर जाइयै रोको, भावें घर बेहियै रोको, बस मन गी इक जगह खलैरना गै सारे कोलू बड्डा योग तप साधना ऐ। आई समझ? जे तीर्थ उप्पर जाइयै भी मन भड़का दा ऐ, ते तीर्थ उप्पर जाने दा भी कोई लाभ नहीं। जंगल जाइयै भी मन भड़का दा, ते जंगल जाने दा भी कोई लाभ नहीं। राजे जनक जैसे महापुरुषें घर विच रहियै गै मन गी काबू कर। मना गी समझाना ऐ कि हे मना, तेरे आखे लग्गियै मी लक्खां जन्म अपने बर्बाद करी ओड़े, पर तू सुआदिया अजे नहीं रज्जेआ। मन गी समझाओ। अस दूए गी समझाने, थुआड़े अंदर चोर बैठे दा, उसी समझाओ। मन गी आखो, मना, तेरे आखे लग्गियै मी 84 लक्ख जोनियें च फिरदी रेही, भड़कदी रेही। इस जन्म च मी तेरे आखे नहीं लग्गना। इस जन्म च हे मना, तू मेरे आखे लग, तुगी मी परमात्मा कन्नै मलाई ओड़ङ, तुगी मी कृष्ण कन्नै मलाई ओड़ङ, तुगी मी राम कन्नै मलाई ओड़ङ। तू मेरे आखे लग। बस मन गी खलैरना सब तू बड्डा योग, सब तू बड्डी साधना, सब तू बड्डा तप। जिंदे मन खड़ोते दे न, ओह् जंगल विच भी नंद लै दे ते घर विच भी नंद लै दे। जिंदे मन नेईं खड़ोते दे, उ'नेंगी गुफें विच भी नंद नहीं आवा दा। ते मन उसले खड़ोंदा जिसले मन उप्परा मैल उतरदी। निर्मल मन जन सो मोहि पावा, मोह कपट छल छिद्र न भावा। मना गी सीसे अंग लेखा साफ रखना। कपट औन गै नहीं देना इस मन च। कपट गै मैल ऐ। जिसले इस मना परा मैल उतरी गेई, एह् मन जित्थे बौह्गे, उत्थे कृष्ण कृष्ण करदा रौह्ना, उत्थे राम राम करदा रौह्ना, जंगल च भी मंगल होई जाना। ते जे मन नेईं खड़ोता ते गुफा विच बेहियै भी दुखी, तीर्थें पर जाइयै भी दुखी, गंगा जाइयै भी दुखी। नारायण। वेद व्यास भगवान जी ने 17 पुराण लिखे, पर मन गी शांति नहीं। मन भड़का, मन गी तसल्ली नहीं। ते जिन्ना चिर मन गी तसल्ली नहीं, इन्ना चिर समझ लो कि अस अधूरे हां। समझा दे ओ? सुना दे ओ, नहीं सुना दे? जिसलै मन खड़ोई, फिर दिक्खेओ नजारा। कैली नहीं वेद व्यास गी शांति मिली कि अजे सतगुरु नहीं मिले दा। बिन गुरु दे नहीं, गुरु दे बगैर बंदा। गुरु बिन भवनिधि तरही न कोई, जो बिरंचि शंकर सम होई। नारायण। गुरु नहीं मिले दा। ते गुरु कुसी बनांदे? जेड़ा अपने कोलू मजबूत होवे, अपने कोलू शक्तिशाली बंदा होवे। तप च भी, विद्या च भी, हर चीज च उसी गुरु बनाया जाए। जेड़ा अपने कोलू कमजोर होवे, उसी कौन है गुरु बना? वेद व्यास सिर पटकियै रोया, हे परमात्मा, 17 पुराण लिखी ओड़े, बुड्ढा होई गेआ, शांति नहीं मिला दी, जन्म व्यर्थ जा रहा है, मेरी हेल्प करो, मेरी मदद करो। रोया परमात्मा अग्गे। जिसलै परमात्मा अग्गे रोया ते परमात्मा ने बड़ा सुंदर सतगुरु मिलाया। सतगुरु गी कौन मिलांदा? परमात्मा, करतार। वेद व्यास ने जिसलै अक्खां खोलियां, भगवान अग्गे रोया, ते अक्खां खोलदे आकाश उप्परा इक सूरज आंग लेखा प्रकाश आया। वेद व्यास आली तरफ गुफा दे विच वेद व्यास ने सोचेआ सूरज आवा दा। जिसलै सामने दिक्खेआ ते देव ऋषि नारद। बोलो नारद भगवान की जय। नारद भी भगवान दे अवतार होए। नारद जैसा भगत कोई नहीं होया, नारद जैसा गुरु कोई नहीं होया। और नारद कोल जिदा सत्संग होया, उऐ रब दा बनी। सत्संग होंदा गै इसलेई कि मेरे मन साफ होई जान ते मेरे कोल राम राम जपना जाच आई जाए। सत्संग एह् थोड़ी कोई टाइम पास। मनुक्ख जन्म तुसेंगी कोई टाइम पास करने लेई नहीं थ्होए दा। मनुक्ख जन्म थ्होए दा हरि का भजन करने के लिए। हरि के भजन बगैर बाजी हार जाएंगे। आखदे उस्सा समें नारद जी सामने प्रकट होई गे, गुरुदेव। पात्र बने ते गुरु आपूं गै आई जंदा। गुरु गी तुप्पन जाने दी लोड़ गै नहीं होंदी। सिर्फ अस पात्र नहीं बनदे। सुपात्र गी गुरुदेव आपूं तुप्पन आई जंदे, लब्भन आई जंदे। भिल्लनी कदूं जा दी ही गुरु तुप्पन ते कदूं जा दी ही राम तुप्पन? अपने आप गुरु गै आई गेआ ते अपने आप राम गै आई गेआ। भिल्लनी गेई राम गी तुप्पन, राम तुपदा तुपदा भिल्लनी दे घर आई गेआ। पात्र बनो। गुरु भी घर आई जाग, राम भी घर आई जाग। भड़को नहीं, भड़कियै कक्ख नहीं लभदा, मन सुआदी आ, एह्दा कम्म ऐ भड़कना। बजारा बिच जाओ, इक सूट शैल लग्गे, दूई पर दूआ शैल लग्गे, उद्धर ही चली पौंदा। एह्दा रज्ज होंदा कोई? इक मठेआई शैल लग्गी, दूई दुकाना पर बधिया मठेआई खाने गी करदा। इस मना दियां किन्नियां डिमांडां तुस पूरियां करगे ओ? कोई करियै गेआ इस मन दियां डिमांडां पूरियां? मन गी इत्थै ब्हाली ओड़ो टकाई करी, बौह् इत्थै पागला, रब रब कर। बथेरा दौड़ी लेआ तूं, 60 साल दौड़ियै, 50 साल दौड़ियै खज्जल होआ दा, कुछ थ्होआ ई तुगी? 50 साल तुगी खलांदा रेहा में, खलाई खलाइयै किन्ने किन्ने सोह्ने पदार्थ खलाए तुगी, तेरा रज्ज होआ तां तुगी कोई शांति मिली ई? सुन रब दी कथा जे नंद लैना ई ते, कर रब दी पूजा जे नंद लैना ई ते, कर संतें कन्नै प्रेम जे नंद लैना ई ते, क्योंकि संतें कन्नै प्रेम कीते बगैरा रब तुगी लब्भना गै नहीं, भावें तू पुट्ठा होइयै भक्ति कर। प्रथम भगति संतन कर संगा। आखा करो मना अपनी, इसी सुआदी नहीं रैह्न देओ, इसी थोड़ी जेही नत्थ पाओ। जेह्ड़ा डंगर तुसें दिक्खेआ, जेह्ड़ा डंगर बड़ा टप्पे मारे, बड़ा तंग करे, लोक उसी नत्थ पाई ओड़दे, पांदे नी? ते जेह्ड़ा सील डंगर होवे, उसी रस्सा बी नहीं लोक पांदे। इस करियै जे मन तुसें गी सता दा ऐ, मन तुसें गी भड़का दा ऐ, ते इसी नत्थ पाओ। बौह् इत्थै टकाई करी, राम राम जप। 50 साल दौड़ियै नहीं तेरी पूरी पेई, ते हून दौड़ियै तू केह् करी लैगा? दौड़ी दौड़ियै डींगियां होई गेइयां लत्तां, केह् बनी? मी सना दा हा, सपात्र बनो, राम बी तुसेंगी घर लैन आई जाग, कृष्ण बी तुसेंगी घर लैन आई जाग, गुरु बी तुसेंगी घर लैन आई जाग। देव ऋषि नारद आए, आहा, सूरज आंग लेखा नूर चमका। क्या संत ऐ महाराज, क्या सतगुरु ऐ। बस वीणा दे उप्पर इक्को शब्द ऐ, श्रीमन नारायण नारायण। नारायण। गोविंद नारायण नारायण नारायण। इक्को शब्द, होर कुछ नहीं, इक्को शब्द। वीणा पर सिर्फ नारायण। वीणा पर इक्को शब्द है, राम राम कृष्ण कृष्ण, होर कोई दूआ शब्द नहीं। इ'यै बपार ऐ, इ'यै हट्टी ऐ, इ'यै कारोबार ऐ। फिर इत्थै केईं तुसें आखने आह्ले आई जान, जे छड़ा राम राम आखगे ते रुट्टी कुत्थूं खागे? एह् बी तुसें आखने आह्ले बड़े आई जान। जे छड़ा राम राम जपगी ते रुट्टी कुत्थूं खागी? जेह्ड़े राम राम जप्पा दे होंदे, ओह् कुतै उंदियां थालियां चैक करेओ, किन्नी शैल खा दे होंदे। जेह्ड़े राम राम जपदे, बादशाहें आह्ला खाना खंदे, बादशाहें आंगर रौंह्दे। एह् निं चिंता करेओ कि राम राम जपगे ते साढ़ा गुजारा कि'यां होग। जेह्ड़े जप्पा दे ना, तुस उंदी दिक्खो कि'यां गुजारे होआ दे। टैंशन नेईं लैओ। राम दे चरणें च बैठे दे ओ, राम आह्ले पासै ध्यान करो। धोखा निं करो अपने आप कन्नै। बैठे दे ओ कथा बिच, बैठे दे ओ सत्संग बिच, ते चेता आवा दा कम्म, एह् चोरी करा दे ओ तुस, एह् पाप करा दे ओ। और इ'यै पाप तुसेंगी शांति निं मिलन दिंदा। इ'यै गल्ल शिव जी अपनी पत्नी सती गी आखा दे, "देवी, कथा च बैठी दी आं, कथा सुन।" नेईं सुनी, नेईं सुनी ते आत्म हत्या करने पेई, नेईं सुनी ते 87,000 साल भगवान शिव जी कन्नै वियोग होई गेआ। नेईं सुनो, उन्न इक कथा निं सुनी ते 87,000 साल दा वियोग होई गेआ भगवान शिव जी कन्नै। थुआड़ा 84 लक्ख जोनियें च होई जाग, करोड़ां जन्म होई जाग। नेईं सुनो कथा, जाओ भड़को। कथा प्रेम सखांदी, कथा नंद दिंदी। मीरा कथा सुनदी ही, मीरा गी दिक्खने लेई जलूस कट्ठे होंदे हे। कथा ते बंदे गी चंदन आंग लेखा खुशबू औंदी कथा सुनने आह्ले च। आहा, कथा ते बंदे गी अमृत दा भांडा बनाई ओड़दी, कथा ते बंदे गी सुआदला बनाई ओड़दी। कथा जेहा सुआद गै कोई नहीं। नारायण। वेद व्यास उठे, फटोफट संत दे पैरें च लेटी, अपनी गद्दी परा उठे, गुरु दे चरणें च लेटी गे, अक्खें चों अत्थरू बगी गे। कैली? अज्ज मिगी पता लग्गा कि मेरे उप्पर राम दी कृपा ऐ, अज्ज मिगी पता लग्गा मेरे उप्पर भगवान दी कृपा ऐ। जिन्ने धड़ी बंदे उप्पर भगवान दी कृपा नहीं होवे, इन्ने धड़ी संत मिलदे गै नहीं। मैं नहीं आखा दा, साढ़ी रमायण आखा दी, बिनु हरि कृपा मिलु नहीं संता। वेद व्यास आखा दे, विश्वास होई गेआ कि बंसी आह्ले दी कृपा ऐ मेरे उप्पर, विश्वास होई गेआ 100% कि राम दी कृपा ऐ, ते तां भगवान ने संत मेरे घर भेजी ओड़ेआ ऐ, तां भगवान ने सतगुरु मेरे बेड़े भेजी ओड़ेआ ऐ। संत इ'यां मिली जंदे? जिसी भगवान ने अपना बनाना, उसी पैह्ले संतें कन्नै मलाना, संतें कोल बठाना, फिर संत उसी साफ करदे भांडे गी। संत उस भांडे बर्तन गी धोंदे, जिसलै साफ बर्तन होंदा ते फिर ओह् राम दा बनी जंदा। वेद व्यास ने प्रणाम कीती, अक्खें चों अत्थरू बगी, कैली के मेरा सतगुरु मिली, संत मिले। एह् साढ़ी देवी गांदी, मेरी झुंपड़ी दे भाग अज्ज जाग जाणगे, सतगुरु आणगे। तुस भी गांदे हो, पर उप्परा उप्परा गांदे हो। पर वेद व्यास ने उप्परा नहीं गाया, वेद व्यास गद गद होई, गद गद होई, चा चढ़ी। सुनदे नहीं है, भागां आह्ली दे घर संत परौह्ने, कर्मां आह्ली दे घर संत परौह्ने, माता लोई दे घर संत परौह्ने। चा चढ़ी, चा गी श्रद्धा आखदे, चा गी एह् श्रद्धा आखदे। और श्रद्धा कन्नै जेह्ड़ा कर्म कीता जाए, ओह् 100 च 100% फल दिंदा। और जेह्ड़ा बगैर श्रद्धा दे कीता जाए, ओह् खर्चा भी होई जंदा, समां भी बर्बाद होंदी जंदा, पर लभदा भी कक्ख नहीं। नारायण। वेद व्यास दंडवत लेटियै अपने गुरु दे चरणें च। गुरुदेव बोले, वेद व्यास, थुआड़े चेहरे पर चिंता। साधु गी चिंता? जे साधु चिंता कर लेई पे ते संसार कुदी शरण च जाग? गल्ल भी स्हेई। दुखें दे मारी दी दुनिया संतें दे द्वारे जंदी, भई चलो संतें कोल बौह्ने आं, साढ़ी चिंता दा साढ़ा मसला हल होई जा। ते जे संत भी चिंता करग ते दुनिया कुत्थै जाग? नारायण। वेद व्यास जी, थुआड़े चेहरे उप्पर चिंता। आखन लगा, महाराज जी, चिंता मिगी अपनी नहीं ऐ। फिर कुदी चिंता? चिंता मिगी भारत देश दी, चिंता मिगी सनातन धर्म दी, चिंता मिगी समाज दी, कि मेरा समाज मेरे लोक, मेरा भारत देश राम कृष्ण कोलू दूर होंदा जा दा ऐ। मेरा भारत देश ऋषियें मुनियें दी संतान होंदे होई नेईं भुलदे जा दे न कि अस ऋषियें दी संतान आं। एह् चिंता मिगी सता दी। मैं चाहना मेरे भारत देश दे लोक घर घर राम कृष्ण दी जय बोलन, राम कृष्ण दियां कथां सुनन, साधु संतें दा संग करन। ते नारद जी आखन लगे, जिसी समाज दी चिंता होंदी ऐ, जिसी देश दी चिंता होंदी ऐ, ओह् भगवान दा भगत होंदा ऐ। जिसी सिर्फ अपने पेट दी चिंता होंदी ऐ, ओह् पशु होंदा ऐ। सुना दे? जिसी अपने ढिड्डा दी चिंता ऐ, हुन डोगरी च सुन लैओ, जिसी सिर्फ अपने ढिड्ड दी चिंता ऐ, टिक्कड़ कुत्थों लब्भग, ओह् पशु, ओह् चौं पैरें आह्ले, ओह् द'ऊं आह्ला। ते जिसी चिंता ऐ समाज दी ऐ, ओह् साधु ऐ, ओह् संत ऐ। नारायण। वाह वेद व्यास वाह, तेरे जैसे सतपात्र गी ज्ञान देने दा मजा ऐ। तेरे जैसे सतपात्र गी सत्संग सनाना चाहिदा। उ'नेंगी सत्संग नहीं सनाना जेह्ड़े बमार होन, चिंता दे मारे दे होन, टैंशनें दे मारे दे होन, आए आए करा दे होन। उ'नें सिर अपना सत्संग सुनना। केह् चिंता? आखन लगा, प्रभु, मैं 17 पुराण लिखी ओड़े, मेरे मन गी शांति नहीं है। 17 पुराण लिखी ओड़े, मन संतुष्ट नहीं। केह् कारण है? देव ऋषि नारद आखन लगे, वेद व्यास, हुन तू संतें दियां कथां लिख, भगवान दे 24 अवतारें दियां कथां लिख, तू भगवान दे भगतें अम्बरीश दियां कथा लिख, तुगी शांति मिलग। प्रहलाद दी कथा लिख, ध्रुव दी कथा लिख, दिक्ख कि'यां नंद आंदा। तू उंदियां कथां लिख जिनें भगवान पाया ऐ। तू उंदे पिच्छे चल जिनें भगवान गी पाया ऐ। ओह् केह्ड़ी कथा? उन्नै आखेआ, ओह् भागवत कथा ऐ, जेह्दे बिच सड़ा गै अमृत ऐ, सड़ा गै नंद ऐ, सड़ा गै मजा ऐ। भागवत कथा है गै अमृत कथा ऐ, जेह्दे च 24 अवतारें दी कथा, ध्रुव प्रहलाद दी कथा, राजे अम्बरीश दी कथा। लिख। अच्छा गुरु जी, पैह्ले मिगी एह् दस्सो। वेद व्यास आखा दे, गुरु जी, पैह्ले मिगी एह् दस्सो कि तुस भगत कि'यां बने? सारे लोक तुसेंगी भगवान दा भगत आखदे। जे तुस स्वर्ग च जंदे ओ ते देवते बी खड़े होई जंदे तुसेंगी दिक्खियै। जे पृथ्वी लोक उप्पर आंदे ओ, राक्षस बी खड़े होई जंदे, मनुक्ख बी खड़े होई जंदे। आए नारद आए, नारद आए, देवते बी पूजा दे, राक्षस बी पूजा दे, मनुक्ख बी पूजा दे, पशु पक्षी बी तुसेंगी पूजा दे। महाराज जी, एह् भक्ति तुसें कुत्थूं पाई? पैह्ले तुस अपनी कथा सनाओ। नारायण। बड़ी सुंदर गल्ल ऐ, क्योंकि तुसें भगवान पाए दा। वेद व्यास आखा दे, तुसें भगवान पाए दा, तुसें कि'यां पाया भगवान? तुस दस्सो ते फिर जि'यां तुसें पाया, इ'यां मैं बी ओकड़ा रस्ता फड़ी लैना। गल्ल बी स्हेई ऐ ना, रस्ता ते उ'नेंगी पुच्छो जिनें रब्ब पाया। तुस रस्ता पुच्छा दे उ'नेंगी जेह्ड़े अग्गें भड़का दे, उ'नेंगी पुच्छगे ओ ते तुसेंगी होर ज्यादा भड़काई ओड़गन ओह्। रस्ता पुच्छना, जि'यां वेद व्यास ने पुच्छेआ, "महाराज जी, तुस भगत कि'यां बने, तुस रब कि'यां पाया?" सुनो हुन कथा। नारद, पैह्ले तुस बाकियां कथा छोड़ो, तुस अपनी गै कथा सनाओ। नारायण, एह् ऐ भी कोई आखे ना ते फिर अपनी कथा सनानी, इ'यां निं अपनियां औंदे गै फौड़ा मार लेई पौंदे। अपना कोई आखा दा ऐ ते फिर सनाओ, इ'यां निं अगला बोला दा बी है निं ते पैह्ले गै तुस फौड़ा मार लेई पवो। मी इन्नियां मालां करना, मी इन्ना राम राम जपना, मी इन्ना ओह् करना, दान करना, एह् फौड़ होंदी। ते फौड़ जेह्ड़ी अहंकार होंदा। सुना दे ओ? नेईं सुना दे तुस? थक्की ते निं गे? तुसें सोचेआ होना, कोई शास्त्री औंदा, दिक्खने आं कि'यै लेहा औंदा। पैह्ले ते थुआढ़े अंदर एह् सोच ही, कि'यै लेहा औंदा भला, बुड्ढा ऐ कि जुआन ऐ, जां केह्ड़े कपड़े पाइयै औंदा, हैं? एह् निं सुनना, रब दी कथा सुननी। तो नारद जी आखा दे, "वेद व्यास जी, अगर मेरी कोई कदर करा दा ना, ते भगवान दे नाम पिच्छे। मैं नाम जपना ते नाम कन्नै मेरी टौर ऐ। जिसलै मैं भगवान दा नाम नहीं जपदा ते मिगी कोई पुच्छियै राजी नहीं। मेरा मुल्ल पेआ बंसी आह्ले कन्नै।" मेरे यार बंसी वाले, गलियों में मेरी आजा। यारी पानी ते मुरली आह्ले। गोपियां जिन्ना चिर कृष्ण गी दिक्खी नहीं लैंदियां, कम्म करने गी दिल नहीं करदा। सवेरे उठना, पैह्ले जशोदा दे मंदर जाना, कृष्ण दे दर्शन करना, दर्शन होई जाने ते फिर बड़ा शैल कम्मा च मन लगदा। ते तुस ओह्दे दर्शन करदे, तुस सुत्ते दे उट्ठियै दर्शन करदे ओ पैह्ले भिड्डें दे, बकरियें दे। लेकिन गोपियां पैह्ले दर्शन कृष्ण दे करदियां, राम कृष्ण हरि। इंदे कोलों सुंदर भगवान। नारद जी आखा दे, वेद व्यास जी, अगर मेरा मुल्ल ऐ, मेरी कोई इज्जत करा दा ऐ, मेरा कोई मान करा दा, ते भगवान दे नाम पिच्छे। सुना दे ओ? जो मेरा नाम लेता है, मैं उसको मूल्यवान बना देता हूं। कोई लेइयै ते दिक्खे, कोई लेइयै ते दिक्खे। दुनिया सुखें गी तुप्पा दी ऐ, दुनिया माया गी तुप्पा दी ऐ। मेरा नां लै, सुख तुगी तुप्पगन, माया तुगी तुप्पगन। और एह् अनुभव ऐ। सुखें गी तुस तुप्पा दे ओ, सुख थुआड़े कोलों नट्ठा दे न, दुखें दियां परागे आवा दे न, दुखें दियां पंडां आवा दियां न। जिस दिन तुस राम कृष्ण दे पिच्छे चली पौगे ओ, सुख तुसें गी तुप्पना शुरू करी ओड़ग। सुख थुआड़ा दरवाजा छोड़ियै जागन गै नेईं। तुस माया पिच्छे पागल होए दे फिरा दे ओ। जिस दिन राम दा भजन करगे ओ, कृष्ण दा भजन करगे ओ, माया थुआड़े पिच्छे फिरग। एह् अनुभव ऐ। नारायण। तुस सूरज आह्ले पासै मूंह करियै चलो, परछावां पिच्छे होई जा। ते जे तुस सूरज अल पिट्ठ करी ओड़गे ओ, ते परछावां अग्गें होई जा। परछावां होई जा माया। तुस भगवान अल दिक्खियै चलो, माया पिच्छे आओ, सुख पिच्छे आओ। जो मेरा नाम लेता है, मैं उसको मूल्यवान बना देता हूं। मेरे यार बंसी वाले, गलियों में मेरे आजा, मेरे यार हार वाले, गलियों में मेरे आजा, गलियों में मेरे आजा, दुखड़ा यरा दिखा जा, गलियों में मेरे आजा, दुखड़ा यरा दिखा जा, मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरे आजा, मेरे यार हार वाले, गलियों में मेरे आजा। हरि बोल श्री राधे। सब लोक लाज खोई, चुपचाप बैठ के रोई। सब लोक लाज खोई, चुपचाप बैठ के रोई। अपना नहीं है कोई, अपना नहीं है कोई, अपना हमें बना लो, अपना नहीं है कोई, अपना हमें बना लो। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा, मुखड़ा जरा दिखा जा, मुखड़ा जरा दिखा जा, गलियों में मेरी आजा, गलियों में मेरी आजा। तेरे लिए ओ जानी, दर दर की खाक शानी। तेरे लिए ओ जानी, दर दर की खाक शानी। गलियों में फिरूं दीवानी, गलियों में फिरूं दीवानी, आकर गले लगा जा। गलियों में फिरूं दीवानी, आकर गले लगा जा। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। मेरे यार हार वाले, गलियों में मेरी आजा। गलियों में मेरी आजा, मुखड़ा यरा दिखा जा। गलियों में मेरी आजा, मुखड़ा यरा दिखा जा। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। मेरे यार हार वाले, गलियों में मेरी आजा, मुखड़ा यरा दिखा जा, मुखड़ा यरा दिखा जा। राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। शंकर भगवान की जय। तो सूत जी सना दे कि ऋषियो, देवर्षि नारद अपनी कथा सना दे कि मैं भगवान दा भक्त कि'यां बनेआ, मैं भगवान कि'यां पाया, क्योंकि उ'नें पाए दा है। ते जि'नें भगवान पाए दा होवे ना, उं'दी कथा च स्वाद बनी जंदा, मजा आंदा उं'दी गल्ल सुनने गी। वेद व्यास गी पता हा कि मेरे गुरु ने रब पाए दा ऐ। ते मैं गुरु गी पुच्छां, "महाराज, तुसें कि'यां पाया?" देव ऋषि नारद आखा दे, "वेद व्यास जी, सुन, मी कि'यां रब पाया। पूर्व जन्म विच मी इक दासी दा पुत्र। पिछले जन्म च मी ओह्दा पुत्र हा जेह्ड़ी लोकें दे घरें भांडे मांजने आह्ली, लोकें दे घरें झाड़ू मारने आह्ली। पर रब दे नां कन्नै जेह्ड़ा जुड़दा, ओह् महान बनी जंदा, महान। ओह्दी बराबरी कोई नहीं करी सकदा।" बड़े बड़े राजे भी ओह्दे अग्गें सिर झुकांदे जेह्ड़ा रब कन्नै जुड़ी जंदा, क्योंकि रब बड्डा, बड्डे कन्नै जुड़ियै बंदा बड्डा बनदा। मी पिछले जन्म च इक दासी दा पुत्र हा, मेरी मां, मैं जम्मेआ ते मेरा प्यो मरी। घर बड़ी गरीबी, बड़ी गरीबी। बंदे ने पिछले दिन चेता रखने चाहिए। जेह्ड़े माड़े दिन होन, ओह् नहीं भुल्लने। जिसलै तुस माड़े दिन नेईं ना भुलगे, तुसें कदें जिंदगी च अहंकार नहीं होग। तुस दिनों दिन तरक्की करदे जागे। जिसलै तुस माड़े दिन भुल्ली गे, तुसें अहंकार आई जा। सुना दे? माड़े दिन नहीं भुल्लने। माड़े दिन पले पले चेता करना कि मिगी भावें जित्थै मर्जी पुज्जी जाओ तुस, ओह् दिन चेता करने जेह्ड़े दिन बिपता दे होन। कृष्ण आखदे माता कुंती गी, "बुआ, तू बिपता सारी उम्र झांकी ते फिर बिपता मंगा दी? तेरा बिपता दिक्खी दिक्खी, दुख दिक्खी दिक्खी, एह् तेरा पेट नहीं भरोचा?" आखा दी, "कृष्ण, ओह् बिपता नहीं है जिस बिपता विच तू मिगी दर्शन देन आया, ओह् बिपता नहीं है। बिपता ओह् है जिसलै तू भुल्ली जन्ना कृष्ण। जिस घड़ी श्याम सुंदर तू दूर होई जन्ना, जिस घड़ी श्याम सुंदर तू भुल्ली जन्ना, ओह्दे कोलू बड्डी मेरे अग्गें कोई बिपता नहीं है, कोई दुख नहीं है।" ओह् कैह्दा दुख है, तू सामने हो। ते कथा भी गरीब गै सुनदे न, मीर हैनी ओह् कथा सुनदे। मीरा गी अहंकार होंदा, "मी भुञां बवां इत्थै, मिट्टी च बवां, इ'नें टाटें पर बवां, बौह्ग इत्थै मीर?" कदें नहीं बौह्ग। मीर जे कथा विच औग भी, औंदे गै उन्न सिर्फ अपनी मशहूरी लेई औना, 100 आह्ला नोट इ'यां फसाइयै औना, लोकें गी दसदे दसदे चढ़ाना, बस मत्था टेकना ते घरै, सिर्फ टौरा लेई। कथा सुनदा गै गरीब बंदा, भक्ति करदा गै गरीब। अमीर कोल अहंकार होंदा। पर कृष्ण, तेरी कथा सुनने गी मिलनी चाहिदी। तू मिगी जित्थे बठागा, मैं उत्थे बेही रहूंगा। सिर्फ तेरी कथा चाहिदी। कृष्ण लेई लोक जाइयै रमण रेती रेता च बेही। कथा महाराज जी भगवान दी। नारद आखा दे, पिछले जन्म च मी दासी पुत्र हा, मेरा पिता मरी गेआ, दुखें दा प्हाड़ डिग्गी पेआ, दुखें दा प्हाड़। मेरी मां पर इन्नी बिपता बनी गेई कि मेरी मां ने मिगी कि'यां पालना हा। जनानी लेई बड़ा मुश्कल ऐ महाराज, स्त्री लेई बड़ा मुश्कल टब्बर पालना। मेरी मां ने मिगी कि'यां पालेआ वेद व्यास जी, तू मिगी भगत आखा दा ना, भगत पुच्छ मी बने दा कि'यां, ठोकरें दा मारे दा, बिपता दा मारे दा, दुखें दा मारे दा, मुसीबतें दा मारे दा। सुन मी कि'यां भगत बने। एह् निं दिक्ख कि मेरे गला च हार न, एह् निं दिक्ख कि अज्ज राजे महाराजे बी मेरे अग्गें सिर झुका दे न। ओह् दिक्ख जे ओह् मी सनाना, ओह् सुन। कुसै दे गला च हार पेदे होन ते ओह्दे हार दिक्खियै खुश निं होना, उसी पुच्छना, "महाराज जी, हार कि'यां पे थुआढ़े?" सुनेओ कुतै ओह्दे पिच्छे, पिछला जीवन कुतै सुनेओ जिंदे हार पेदे होंदे, कंडें कन्नै भरोचे दा। इ'यै गल्ल वेद व्यास ने पुच्छी, "महाराज, तुस जिद्धर जंदे ओ, जय जयकार, बल्ले बल्ले, पर एह् होई कि'यां?" उन्नै आखेआ, "होई कि'यां, सुन लै हून फिर। मेरी मां ने फिर मिगी कि'यां पालेआ? गरीबी बड़ी ही, स्हारा कोई नहीं ही। साढ़े घर त्रै त्रै दिन चुल्ल नहीं ही बलदी। अस दोए मां पुत्तर भुक्खे सेई जंदे। बड़ी गरीबी ही गल्ल। उसलै साढ़े रिश्तेदार बी सानू छोड़ी बैठे, उसलै यार दोस्त बी छोड़ी बैठे, संबंधी बी छोड़ी बैठे। मी ते मेरी मां भुक्खे सेई जंदे ते राम राम गांदे, कृष्ण कृष्ण गांदे।" आहा। वेद व्यास गी मजा आई, शुरू च गै मजा आई, आखन लगा, "हाय हाय।" तां लोक भगतें दियां कथां सुनदे न, तां लोक संतें दियां कथां सुनदे न। संतें दा जीवन कदें दिक्खो ना तुस, मिंटें च ढिड्ड साफ होई जा। संतें दा जीवन सुनो, पढ़ो, मिंटें च मैल उतरी जाग। नारद जी आखा दे, फिर मेरी मां ने केह् कीता? मेरी मां कुसा दे घर पोचे मारदी ही, मेरी मां कुसा दे कपड़े धोंदी ही, मेरी मां लोकें दे घर झाड़ू मारदी ही, क्योंकि रोटी खानी ही ते मी निक्का हारा। इन्नी किरपा होई बंसी आह्ले दी, वेद व्यास जी, जिस घर मेरी मां गी नौकरी लब्भी, झाड़ू मारने दी, सेवा करने दी, ओह् घर भगतें दा हा, ओह् घर संतें दा हा। उस घरा च संत औंदे जंदे, उस घरा च भगत औंदे जंदे। बस, अच्छी संगत मिलना, एह् बड़ी बड्डी राम दी कृपा। साढ़े शास्त्र आखदे, परमात्मा 100 बारी नरक देई ओड़ेआ, पर कुसंगत नहीं देआ, भैड़े बंदे दा संग नहीं देआ, कुसा दुष्टा दा संग नहीं देआ, कुसा पापिया दा संग नहीं देआ, नरक देई ओड़ेआ। नरक विच पाप खत्म होंदे, दुष्ट बंदे कन्नै रौह्ने कन्नै पाप बधदे। नारद आखा दे, जिस घर मेरी मां गी नौकरी लब्भी, ओह् घर अच्छा घर ऐ। उस घरा च साधु संत औंदे जंदे। ओह् घर है, उस घरा च सत्कर्म होंदे रौंह्दे। ब्राह्मणें दा घर है। एह् निं कि थुआड़े घर कोई नौकरेआनी रौंह्दी होवे, नौकर रौंह्दा होवे, तुस उसी धूं देओ। ओह्दी मजबूरी गी दिक्खो कि ओह्दी मजबूरी थुआड़े घर कम्म करवा दी। उसी सताओ निं। एह् बड़ी बड्डी पूजा ऐ। पूजा एह् निं कि तुस धूफ गै सारे दिन फड़ी रक्खो। पूजा एह् बी ऐ कि थुआड़ी बजह कन्नै कुसा दे अत्थरू निं बगी जान। जे थुआड़े बोलने कन्नै, थुआड़ी बजह कन्नै कुसा दे अत्थरू बगी गे, थुआड़ा सारा पुन्न खत्म होई गेआ। थुआड़े कीते दे गंगा स्नान, थुआड़े कीते दे यज्ञ दान सब निष्फल, जे तुसें कुसा दे अत्थरू बगाई ओड़े। नेईं, इंसान सोचो, परमात्मा ने मिगी इस काबल बनाया, परमात्मा ने मिगी इस योग्य बनाया, में कुसा दी सेवा करां। एह् पूजा ऐ, एह् भक्ति ऐ। भक्ति एह् निं कि तुस धूं देओ कुसै गी। नारायण। नारद आखा दे, जिस घर मेरी मां कम्म करदी ही, ओह् घर संतें दा हा, भक्तें दा हा। उस घरा बिच साधु संतें दियां फराटियां बजदियां रौंह्दियां। मी निक्का हारा। इक दिन केह् होआ, इक साधुएं दी जमात आई, संतें दी जमात आई। अजकल ते संत जम्मना गै मावें बंद करी ओड़े। पैह्ले संतें दियां जमातां चलदियां हां, अजकल ते साधु लभदे गै नेईं। साधुएं दे दर्शन गै निं होंदे, संतें दे दर्शन गै निं होंदे। अजकल ते जि'नेंगी तुस साधु समझा दे ओ, रोगिया मुसलमान न। साधु बने दे, ओह् ते रोंगिया न। संत लब्भना बंद होई गे। संत ओह् होंदा जेह्दे कोल बौह्ने कन्नै शांति मिले, जेह्दी गल्लबात सुनने कन्नै ठंड पवै, जेह्दे दर्शन करने कन्नै मन दे क्लेश दूर होन। संत ओह् निं ऐ कि जेह्ड़ा मिले ते टैंशन पाई जाए साला दी। नारद, नारद आखा दे साधुएं दी जमात आई ते साढ़े ग्रां बिच आनी रुकी। आह, साधु मिलना, संत मिलना बड़े पुण्य दी गल्ल। पुण्य पुंज बिना मिलु नहीं सतसंगा। भागवत दे विच लिखे दा, जब अनेक जन्मों के पुण्य जीव के इकट्ठे होते हैं, फिर उसको भागवत कथा सुनने को मिलती है। इक जन्म दे नहीं, करोड़ें जन्में दे पुण्य, फिर कथा विच बौह्ने दा टैम लगदा है। पाप ते कथा च बौह्न गै नहीं दिंदे। बंदा सोचदा बुड्ढे होगे ते आपे कथा सुनगे, बुड्ढे होए ते पीड़ें गै नहीं तुसें बौह्न देना, पीड़ां गै नहीं तुसें छोड़न। जन्म बर्बाद। साधु आए ते ग्रां विच पुज्जे साढ़े नगर च। ओह् साधु बाहर डेरा लाई लेआ, साधुएं चबूतरा हा कोई, बड़ा दे बूह्टे ख'ल्ल डेरा लाई लेआ, कीर्तन करन लगी पे, राम राम जपन लगी पे। उ'नें साधुएं आखेआ, "भी इस ग्रां विच कोई भगत ऐ जेह्दा घर अस अज्ज रात कट्टनी ऐ? अस प्रयाग जा दे आं, कुंभ दा मेला ऐ, कुंभ स्नान करन जा दे आं।" जि'यां एह् कुंभ ऐ, एह् कुंभ स्नान, जेह्ड़े लोक नेईं कुंभ च न्हाई आए दे पिछले साला दे, ओह् इस कुंभ दे जल कन्नै न्हाई लैङन ते उ'नेंगी प्रयाग दे स्नान दा फल मिलदा। एह् कुंभ समुंदर मंथन चों निकले दा ऐ, एह् बड़ा पवित्र ऐ, तां ते इत्थै सजाए दे न। एह् नारियल कार्तिक ऐ, शिव जी दा बड्डा पुत्तर ऐ, इ'यां थोड़े रक्खी ओड़े दे न इत्थै। इक दिन कार्तिक, शिव जी दा बड्डा पुत्तर, अपने माता पिता को रोंदा आया, आखन लगा, "पिता जी, मेरे कोलों निक्का गणेश ते सारे देवतें चों पैह्ले पूजा ओह्दी, ते मी बड्डा, मेरी पूजा नहीं, मी थुआड़ा पुत्तर नहीं ऐ?" माता पार्वती ने चुप कराया, गोदी च बठाया। उन्नै आखेआ, "केह् चाह्न्ना?" उन्नै आखेआ, "मां, जि'यां मेरे कोलू निक्के गणेश दी सब तों पैह्ले पूजा होंदी, मी तेरा पुत्तर निं ऐ, मेरी बी होनी चाहिदी।" उन्नै आखेआ, "जा पुत्तर, गणेश कोलू बी पैह्ले तेरी पूजा होग। कोई बी बंदा सत्संग, कीर्तन, कथा, वार्ता करवाग, पैह्ले नारियल दे रूप विच तूं स्थापन कर।" बोलो सांचे दरबार। कोई राम कथा करांदे ओ तुस, कोई सत्संग करांदे ओ, गड़बा रखदे ओ, उप्पर अंब दे पत्ते रखदे ओ, फिर नारियल रखदे ओ। एह् नारियल स्कंद ऐ। उं'दी पूजा नहीं होंदी। एह्दे मतलब ना कोई, इ'यां थोड़े सजाए दे न एह्। एह् कुंभ समुंदर मंथन च निकले दा ऐ, तां पूजा होआ दी ऐ एह्दी। एह्दे बिच जेह्ड़ा जल, ओह् तीर्थें दा आवाहन कीते दा ऐ। तीर्थ सद्दे दे न इत्थै 7 दिन लेई। एह् जेह्ड़े अंबा दे पत्तर तुसें रक्खे दे न, ते एह्दी जगह तुसें बड़ा दे पत्तर की नहीं रक्खे दे, बोड़ा दे पत्तर की नहीं रक्खे, अंबा दे की रक्खे? इं'दा मतलब ऐ। शिव जी ने जिसले कामदेव गी जलाया, दिक्खो, मतलब तुप्पा करो। इ'यै ते कथा सुननी ऐ। कथा एह् थोड़े बस 7 दिन बौह्ना, सुनियै भत्ता ही रज्ज लाना ते टुरी जाना। रज्ज लांदे लांदे केईं जन्म बर्बाद होई जाने थुआड़े। कोई शांति मिली ऐ? इ'यै सुनो, महाराज जी, एह् क्यों होआ दा एह् कम्म? नारायण। जिसलै शिव जी ने कामदेव गी जलाया हा, जलाया हा नहीं, सुनी दी कथा नहीं? इक बारी शिव जी ने कामदेव गी भस्म करी ओड़ेआ हा, कीता हा ना? मुंडी घट्ट हिल्ला दी, सुनी दी गै नहीं, जां सुनी दी ऐ? ते उस मौके सारे देवता आए शिव जी कोल, "हे महादेव, हे भोले बाबा, हे पशुपतिनाथ, काम जलाई ओड़ेआ तुसें, संसार कि'यां चले?" चलो, काम ते जलाया, कोई गल्ल नहीं। प्रभु, इस अंबा दा केह् कसूर है जिसी तुसें जलाई ओड़ेआ? ते कामदेव गी जिसलै जलाया शिव जी ने, ओह् अंबा दे बूह्टे उप्पर सप्पे दा। मैं तुसें सनान लगा, पत्तर की लाए दे तुसें अंबा दे? तुसें पता होना चाहिदा, तुस सनातनी हो। कोई तुसें पुच्छी ओड़े इत्थै आनियै दूए धर्म दा, "भई तुसें अंबा दे पत्ते की लाए दे, बोड़ा दे की नहीं लाए?" केह् दसगे ओ? अपने धर्म दी जानकारी होनी चाहिदी। साढ़ा इ'यां नहीं, आए ते अपने सुट्टेआ गड़म ते चलदे हो। देवता आखन लगे, "प्रभु, तुसें अंब भी जलाई ओड़ेआ, अंबा दा ते कसूर कोई नहीं है।" कामदेव उसले अंबा दे पत्तरें च सप्पे दा हा। जिसलै शिव जी ने जलाया, त्रीया नेत्र खु'ल्लेआ काठगढ़ आह्ले महादेव दा। त्रीया नेत्र खु'ल्लेआ, कामदेव ते जलेआ, ओह् अंब भी जली स्वाहा। अंब बोलेआ, "भगवान, मी कैह्ली वास्ते जलाया? मी ते निर्दोष आं।" शिव जी ने आखेआ, "कोई गल्ल नहीं, तुगी तारी ओड़ना मी। जे तू निर्दोष जलेआ ते तुगी तारी ओड़ना, क्योंकि मैं महादेव आं।" कि'यां? उन्नै आखेआ, "जा, अज्ज दे बाद च अंबा दा बूह्टा जेह्ड़ा ना, ओह् सारे बूह्टें च राजा हो, अंबा दा फल सारे फलें च राजा हो।" अंबा दे फला दी तुलना इस भागवत कन्नै ऐ कीती दी। इक अंबा दा गै फल ऐसा ऐ जिसी जिन्ने चूपे मारगे ओ, अंदर कढगे ओ, बाहर कढगे ओ, ते मता स्वाद औग। होर कोई चीज मूंहा चों ख'ल्ल डिग्गग, दोबारा पाओ, रुट्टी दा ग्राह मूंहा चों डिग्गग, मुड़ियै खागे ओ तुस? बोलो, नेईं ना खाई सकदे। कोई गुलाब जामुन खा दे ओ, अद्धा डिग्गी पेआ ख'ल्ल, ते मुड़ियै चुक्कियै पागे ओ? नेईं पागे ओ। पर अंबा दी गुली जिन्ने चूपे मारगे ओ, चूपी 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 ओह्दियां रस्सियां कड्ढी ओड़गी। जां गलत गल्ल? स्वाद औंदा नेईं औंदा? क्यों? एह्दी तुलना अंबा कन्नै कीती दी। जिन्ने बारी सुनगे, उन्ने बारी बक्खरा स्वाद आना। भगवान ने आखेआ, "जाओ, अंबा दे बूटे दी, अंबा दी लकड़ियें दा हवन होग। हवन जेह्ड़ा ओह् अंबा दी लकड़ियें कन्नै होग।" जिसलै हवन करदे ओ, केह् आखदे ब्राह्मण लोक, "लेआओ अंबा दी लकड़ी, हवन करना।" तारी ओड़ेआ शिव जी ने। कुसै ने आखेआ, "द्रैंका दी लकड़ी लेआओ जां टाली दी लकड़ी लेआओ।" फिर शिव जी ने आखेआ, "अंबा दा फल जेह्ड़ा सारे फलें च राजा हो।" और शिव जी महाराज ने आखेआ, "जेह्ड़े अंबा दे पत्तर होग ना, ओह् कलशें दे बिच सजाए जाङन, पूजा हो।" इस करी अंबा दे पत्तर रखे जंदे। इंदा राज है कोई? बस इयै राज तुसें सिक्खना है। नारायण। ठंड ते नहीं लग्गा दी आरती करियै? लग्गा दी है। चलो, 2 मिनट दी कथा मैं पूरी कर लैं इसी। फिर अज्ज पैह्ला दिन है, थोड़ा दूर आए, दूरा दा मसला, जाम बड़े होंदे गड्डियें च लग्गे दे। तो बड़ा दूरा दा सफर है, इस करियै थोड़ा लेट होई गे। कल कोलू नहीं होना, कल कोलू पूरे टाइम दी कथा होनी, पूरे टाइम दी मुक्की जानी। कल नहीं मैं तुसें तंग करदा। मत सोचो अज्ज बड़े दुखी होए आं, दुखी नहीं होना। कल कुसै ने नहीं तुसें दुखी करना। कल टाइम टाइम दा कार्यक्रम होना। और मैं सोचा दा कि जेह्ड़े शामी दो फुलके खाने ना, ओह्दे होंदा कम्म करी लैंदे। बेले फुलके नहीं खाने चाहिदे। बेले फुलके खाओ ते गैस होई जंदी। झूठ ऐ? फुलकें जोड़ा मैं भी अपना कम्म करना। नारायण। महाराज जी, उस्सा समें देव ऋषि नारद ने सनाया, वेद व्यास, जिस घर मेरी मां भांडे मांजदी ही, ओह् ब्राह्मण दा घर हा। जिसलै उस ब्राह्मण गी पता लग्गा, साढ़े ग्रां च संत आए दे, महापुरुष आए दे, ओह् दौड़दा ब्राह्मण गेआ, आखन लगा, "महाराज जी, अज्जा दी रात तुस मेरे घर कट्टी लैओ, कन्नै सत्संग करो, कन्नै कीर्तन करो ते कन्नै मेरे घर प्रसाद पाओ।" मेरी कि'यां किस्मत खु'ल्लन लगी ऐ, नारद आखा दा, मिगी कि'यां मेरी किस्मत खु'ल्लन लगी। मी ते निक्का जेहा हा। साधुएं दिक्खेआ, बड़ी श्रद्धा, बड़े चाऽ कन्नै आखा दा, ते भाई, चाऽ बड़ी बड्डी चीज ऐ। चाऽ कन्नै तुस कोई चीज करो ना, ते बदो बदी स्वाद बनी जंदा। उस्सा समें महाराज जी, देव ऋषि नारद आखा दे, ओह् संत टुरी गे। जिसलै संतें राती कीर्तन सत्संग कीता, बड़ा सोहना, बड़ा सैल ग्रां गी लग्गा, बड़ा सोहना लग्गा। राम दा नां है गै सोहना ऐ। सारा ग्रां दे लोक कट्ठे होए, आखन लगे, "महाराज जी, गुरु जी, तुस कुत्थै जा दे ते कुत्थूं आए?" मेरी भाशा समझ आवा दी नहीं आवा दी जां साढ़ी मुंडियां ला दे ओ? महाराज जी, कुत्थूं आए ते कुत्थै जाना? संतें आखेआ, "अस तीर्थ यात्रा पर भ्रमण करा दे आं, रमते राम, अस प्रयाग जा दे आं, उत्थै चतुर्मासा करना अस।" उन्नै आखेआ, "महाराज जी, इत्थै करी लैओ चतुर्मासा, इ'नें गरीबें लोकें दा कल्याण करी आओ।" संत ते चलदे फिरदे तीर्थ होंदे, जित्थै बौंह्दे उस जगह गी तीर्थ बनाई ओड़दे। तीर्थ नहीं बड्डा, संत बड्डा। उस्सा समें साधु मन्नियै कथा बेही गेई, 4 म्हीने लेई कथा बेही गेई। ते जित्थै हुन कथा पवे, उत्थै बंदोबस्त भी करने पौंदे। भई तेरी एह् सेवा, तेरी एह् सेवा, तेरी एह् सेवा होंदी नी। भई तू दरियां पानियां, तू पानी पलैना, तू रुट्टी बनानी, सेवा जित्थै कथा पौनी। उस्सै मौके नारद आखा दे, "वेद व्यास जी, सारियां सेवां बंडोई गेइयां, इक सेवा रेही गेई कि संतें दे जूठे भांडे कु'न मांजग? ओह् कोई निं लै आया। संतें दे कपड़े कु'न धोग? कोई निं लै आया। ओह् सेवा मेरी मां गी थ्होई, ओह् सेवा मेरी मां गी ते मिगी थ्होई, क्योंकि अस गरीब। ते कर्मे आह्ला जिसी संतें दी सेवा थ्होई। मी गाना निं ऐ, मीरा संतां दे जूठे भांडे मांजदी। मीरा एड्डे अमीर घरा दी ही, राजे दी धी ते राजे दी नूंह, चांदी ते सुन्ने दे कपड़े पाई सकदी ही। मीरा चांदी ते सुन्ने दी पालकी झूटी सकदी ही, पर संतें दे डेरे जाइयै जूठे भांडे मांजा दी। स्वाद ऐ, स्वाद। नारद आखा दे, कल सनांग भजन, टैम थोड़ा। नारद आखा दे, जिसलै जूठे भांडे मांजने दी बारी आई, संतें दे जूठे पत्तलां कु'न चुक्कग, कु'न जूठे भांडे मांजग, ते मेरी मां दा नंबर लग्गी गेआ। ओह् संत हन रब दे प्यारे, संतें दी सेवा रब उसी दिंदा जेह्दा कल्याण करना होऐ। सारें गी थोड़े संतें दी सेवा दिंदा। नारद आखा दे, मेरी मां ने मिगी उंगली लाइयै कथा च लेई जाना, कैली कि मेरा इक्को बच्चा ऐ, जे बिगड़ी गेआ ते जिस मां प्यो दा बच्चा बिगड़ी गेआ, ओह्दा इत्थै गै जीवन नरक बनी, अग्गें केह् बनना? चेता रक्खा करो, इक इक बच्चा ऐ, सांभो उ'नेंगी। बड़ी बड्डी भक्ति ऐ जी। जिस मां प्यो दा बच्चा बिगड़ी गेआ, कुसंगत च पेई गेआ, भैड़े संग च पेई गेआ, उस मां प्यो दे अत्थरू निं सारी उम्र सुक्कन लगे। मैं दिक्खेआ ही, ओह्दा इत्थै गै जीवन नरक बनी जाना, अग्गें ते पता निं कु'न दिक्खना ऐ। अपने बच्चें दा बी ख्याल रक्खा करो। मेरी मां ने सोचेआ, मेरा इक बच्चा ऐ, जे कल गी गलत जगह सोसाइटी च बौह्ग ते मेरा जीवन नरक बनी जाना। मेरी मां उंगली लाइयै मिगी कथा च लेइयै ते अग्गें बठांदी ही। थुआड़े ते बच्चे आखे गै निं लगदे होने। नारद आखा दा, मेरी मां, मी निक्का हारा हा ते मिगी अग्गें बठांदी ही, "बच्चू, तू कथा सुन।" आपूं बेचारी भांडे मांजदी रौंह्दी। नारद आखा दे, "मी निक्का जेहा हा, साफ दिल हा, साफ हिरदे हे, संत कथा सनांदे हे, बड़ी सोह्नी कथा लग्गी, बड़ी सोह्नी। ओह् कथा सारी मेरे अंदर बेही गेई।" इक दिन ओह् मां ने लेआंदा अग्गूं दा, मी आपूं गै पैह्ले आनियै बेही जंदा हा। जिसी खिच्चना ना उन्न, जिसी कथा सनानी उन्न, जिसी कथा च खिच्चना, उसी 20 क्रोहें उप्परा खिच्चियै लेई आंदा। जेह्दे उप्पर राम नाम दी मोहर लग्गी दी, उन्न 20 क्रोहें दा इत्थै आई जाना। ते जेह्ड़ा पापी ऐ, उन्न बेचारे ने म्हल्ले दा बी नेईं पुज्जना। तुस रस्ते जंदे कुसै गी आखेओ, "कथा बैठी दी, कथा चलो", ओह् केह् आखदा, "अजें रब ने सद्दे दा गै निं ऐ।" इसदा मतलब जेह्ड़े बैठे दे न, उ'नेंगी रब ने सद्दे दा होंदा। कर्मे आह्ले। मेरे बिच ना गुरु जी गुण कोई ते कर्मां दी मैं मारी। नारायण। उस्सा मौके नारद आखा दे, कथा सुनी, कथा मेरे अंदर बेही गेई, बस। होई गेआ टैम, लियाओ उस लंगर दी। जिसलै कथा मुक्कने आह्ली ही ना, इन्ना स्वाद आन लगी पेआ। जिसलै कथा समाप्त होने आह्ली ही ते मी रोंदा हा, मी सोचदा, "एह् कथा मुक्की जानी, गुरुएं चली जाना, मेरा कि'यां टैम पास होग?" मिगी मंदा लग्गन लगी पेआ संतें दा, मिगी मंदा लग्गन लगी पेआ गुरुएं दा, मिगी मंदा लग्गन लगी पेआ कृष्ण भगवान दा कि मिगी कु'न कृष्ण दी कथा सनाग। हुन ओह् बच्चा कथा च बैठे दा बड़ा सोह्ना लग्गा। इन्ने इन्ने बच्चे बौह्न ते मजा औंदा कथा सनाने। बुड्ढें गी केह् कथा सनानी, उ'नेंगी चेता निं रौह्नी। उ'नें ते जिसलै चार ग्राह गर्म गर्म अंदर सुट्टे, कथा भुल्ली जानी, इ'यै चेता रौह्ना, अज्ज राजमा बने दे हे, बड़े सोआदले। इ'यै ले बच्चे कथा सुनदे। नारद आखा दे, इन्ना हारा गै ही, धन्न ऐ मेरी मां, जेह्ड़ी मिगी फड़ियै कथा च लेंदी ही। और जिस मां प्यो दा बच्चा कथा सुनदा ऐ, ओह् बच्चा अपने मां प्यो दी सेवा बी करदा ऐ। जेह्ड़ा कथा च नेईं जंदा, ओह् कदें बी अपने मां प्यो दी सेवा नेईं करदा। एह् बी कुतै चैक करी लै। सत्संगी बंदा मां प्यो गी तलियें पर रखदा ऐ। सत्संगी बंदा मां प्यो दी आरती करदा, पूजा करदा ऐ। और जेह्ड़ा सत्संग नेईं सुनदा, ओह् मां प्यो गी ठोकरां मारदा ऐ। बच्चें गी कथा सनाओ जे अपनी सेवा करानी। जेह्ड़े बच्चे सत्संग सुनदे न, मां प्यो दे भगत होंदे। नारद आखा दे, कथा सुना दा हा, मी सोचेआ कथा मुक्की जानी, हून मेरा कि'यां गुजारा होग, मी कि'यां रौह्ङ? गुरुएं दा मंदा, संतें दा मंदा, रब्ब दा मंदा लगदा हा। इक दिन मी केह् करदा हा कि मेरी मां मिगी संतें दी जूठ खलांदी ही। इक दिन जित्थै संतें खाइयै पत्तलां सुट्टी दियां हां, मी ओह् पत्तलां चट्टा दा हा। गुरु महाराज दी नजर पेई गेई। गुरु महाराज ने आखेआ, "कोई गरीब घरा दा बच्चा जेह्ड़ा पत्तलां चट्टा दा ऐ।" गुरु महाराज आए, उ'नें आखेआ, "पुत्तर, बच्चू, आ, तुगी में भंडारे दी रुट्टी दिन्ना। मिगी लगदा तू गरीब घरा दा, तां तू पत्तलां चट्टा दा।" उ'नें आखेआ, "सतगुरु, मेरी मां आखदी, संतें दा प्रसाद खागा ते संत बनी जागा। मेरी मां दा लक्ष्य ऐ कि मेरा पुत्तर संत बने।" बड़ी स्यानी गल्ल कीती। इक दिन कथा मुक्की गेई, जिसलै संत जान लगे ते मी पैर फड़ियै रोया, "गुरु जी, मिगी कन्नै लेई जाओ, मी थुआड़े झोले फड़ी लै करङ, मी थुआड़ियां लत्तां दबाई ओड़ा करङ, मी थुआड़े जूठे भांजे मांजी ओड़ा करङ। गुरु जी, मिगी कन्नै लेई जाओ, मी थुआड़े बगैर नहीं रौह्ना।" मी बड़ा रोया। जिसलै मी संतें दे पैर फड़ियै रोआ दा हा, गुरु दे पैर फड़ियै, इन्ने चिरै गी मेरी मां आई। उ'न्न दिक्खेआ मेरा पुत्तर संतें कन्नै जा दा ऐ, ते इक्को पुत्तर ऐ, जे साधु बनियै ते मेरी सेवा कु'न करग? मोह आई। मां आखन लगी, "महाराज, इसी समझाओ, अजे मी जींदी आं, जिसलै मरी जागी ते फिर चली आयां। मेरी कु'न सेवा करनी? पुत्तर किस लेई मंगेआ जंदा कि बुढ़ापे च साढ़ा सहारा बनग। ते जे पुत्तर सेवा नहीं करे ते करना केह् ऐ उस पुत्तरा गी? उस पुत्तरा दा कोई फायदा ऐ?" गुरु ने आखेआ, "ठीक ऐ बेटा, अजे तेरी माता अपनी मां दी सेवा करे, बेचारी विधवा ऐ, तूं गै सहारा, इंदी सेवा कर। जिसलै समां औग ते तुगी अस लेई जागे।" नारद आखा दे, मेरी माता दे मोह ने, मेरी मां दे मोह ने, थोड़ा जेहा तुलसी पाई। मेरी मां दे मोह ने मिगी देर लाई रब मिलने च। मोह नरक दा द्वार ऐ। मेरी मां ने केह् कीता? मिगी रक्खी लेआ, संत टुरी गे, पर मिगी दिन रात ओह् कथा चेता रौंह्दी ही, मी कथा गै विचारदा रौंह्दा हा। मिगी नींदर नहीं ही औंदी, मिगी गुरु लभदे रौंह्दे हे, संत लभदे रौंह्दे हे। इक दिन मी रोज भगवान अग्गें बेहियै आखना, "भगवान, मेरी मां मारी ओड़, मिगी सत्संग लब्भे।" इन्नी लगन होई, "मेरी मां मारी ओड़।" इक दिन बंसी आह्ले ने मेरी सुनी लेई। मेरी मां जिंदा घर नौकरी करदी हुंदी, गवा दी धार कड्ढन गई, दुद्ध चोन। घाऽ बिच बड़े दा हा सप्प। ओह् सप्प लड़ेआ मेरी मां गी, मेरी मां मरी गेई। उप्परा रोआं ते अंदरा खुश होआं, चलो हुन कोई नहीं रेहा, हुन रब रब करियै ते नंद लैन। एह् बेड़ियां न, जिन्नियां मर्जी पाई लैओ। 10-13 दिन मी मां दे कीते, फिर मी मां दियां अस्थियां लेइयां ते गला च पाइयै ते चली पेआ तीर्थें उप्पर कि मां गी तारना ऐ। गंगा स्नान कीता, मां दियां अस्थियां विसर्जन कीतियां, फिर भी लगी पेआ संतें गी तुप्पन। तुपदा तुपदा सारे तीर्थें उप्पर घूमदा घूमदा प्रयाग आया। अग्गे सतगुरु देव उत्थे कथा करा दे। सतगुरु ने मिगी पहचान लिया, मैं सतगुरु गी पहचान लिया। बस कथा सुनदे सुनदे इन्नी लगन होई गेई, इन्नी लगन होई गेई कि मिगी फिर कुछ भी अच्छा नहीं लगदा सुआ राम नाम दे। ये लास्ट स्टेज है, जिल्ले बंदे गी दुनिया दे सारे सुख फिक्के लग्गन, इक्को सुख अच्छा लग्गे, जां मिगी कोई रब दा नां सनाए ते नेईं ते मिगी कोई नहीं मिले। बस ओह् स्थिति होई, आकाशवाणी होई। नारद आखा दा, इक दिन मैं आखेआ, "भगवान कदूं दर्शन देने?" भगवान ने आखेआ, "भाई काला नहीं पाओ, एह् लास्ट जन्म ऐ तेरा, अग्गू तेरा जन्म नहीं होना, ना तेरा मरण होना, अग्गू तू मेरा भगत बनी जाना।" वेद व्यास जी, एह् मेरा जीवन ऐ, संतें दी सेवा करियै मैं संत बने दा।